देखो संगवारी हो, हमर स्टूडियो में आज नया सिंगर आए हे वैशाली पटेल। रामायण में जाथन त आलू चना परमानेंट रथे ना भैया? आलू चना, आलू भांटा अउ आलू चना। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अभी सुबह के 8 बजने वाला है, 15 मिनट कम है और हमन ह अभी छोटू भाई और मैं ह नाश्ता करत हन। और नाश्ता में हवय ये दे तिहार वाला रोटी और नाश्ता करके पीना है चाय। ये दे चाय तक रखा है और चाय पी के हमन ह जाबो कचना। तो कचना हमन काबर जाथन, ओला कचना जाके बताबो। कचना में अभी काम है सुबह सुबह, तो कचना जाबो। और एती वैसु काम करत हे, देख सकथो का काम करत हे। अच्छा, तो भाजी सब्जी कल रात को बने रहिस हे, तेला फ्रिज में रख दे रहिस हे, तो सब्जी ला का करत हस? गरम। गरम करत हे। तो अभी हमन मन के खातिरदारी में लगे हुए हे, काबर कि हमन ला जाना है। और एती मोटा रोटी बनात हे वैसु हा, और मोला लगवाना है अभी नल। तो अभी आप सब देख सकते हो, जो सिंक के काम हमन ह करत रहेन, कल के वीडियो में आप देखे हो। तो यहाँ पे अपन ला नल ला लगवाना है, ताकि मैडम यही जग खड़े खड़े सब चीज ला कर डरे, ऐसे का कहना है। तो काम जारी है। तो चलो आज के ब्लॉग में बने रहो। आज का का होने वाला है आप ला दिखाबो दिन भर के वीडियो। ये हरे आज के नाश्ता, देख सकथो मोटा रोटी। अउ एती हमर भाई ह खावत हे चौड़ा रोटी। चौड़ा रोटी, एती मोटा रोटी। एला खा के जस्ट निकलबो कचना, 8 बजने वाला है, तो जस्ट खाबो, जस्ट निकलबो सटाक से। तो अभी हमन ह कचना में पहुंच चुके हैं और कार्यक्रम चालू होए में अभी समय है। तो आप सब देख सकते हो, थोड़ा प्रैक्टिस वगैरह चलत हे, ओकर बाद कार्यक्रम चालू होने वाला है। आज शनिवार है और कल रविवार है, तो का है आज प्रोग्राम के पहला दिन है, तो थोड़ा समय हो जाथे पूजा पाठ में। तो अभी भगवान श्री रामचंद्र जी के मूर्ति जो है ओला स्थापना करही, ओकर बाद महाराज जी ह पूजा पाठ करही, तेकर बाद प्रोग्राम ह चालू होही। तो हमर मन से शुरुआत होना है आज के प्रोग्राम के। तो थोड़ा बहुत अभी प्रैक्टिस वगैरह चलत हे, तो जैसे ही हमन प्रोग्राम करे बर मंच तरफ जाबो, आप मन ला वो दिखाबो। त हमन ह अभी ड्रेस पहन के तैयार हो चुके हैं। ये तरफ जो है वो मन हमर मंडली वाला है, जय श्री बजरंग मानस परिवार कान्हा मुहका के साथ आज हमन ह रामायण करे बर आए हन कचना में। तो हमन मन से शुरुआत होने वाला है, प्रतियोगिता है कचना में आज, रामायण प्रतियोगिता 2 दिन के। तो चलो मंच के पास जाके आप ला दिखाथन कि मंच कैसे सजे है। तो ये हरे कचना के मानस मंच, जिहाँ 2 दिवसीय प्रतियोगिता होना है, मानस गान प्रतियोगिता, जेमे बहुत बड़े बड़े टीम मन ह भाग ले हे। 1 घंटे के लिए था। श्याम हृदय सोच जनार्दनम। व्यग्रम योगेश्वरम कृष्णो यत्र पार्थोऽहं धनुर्धरं तत्र श्रीविजयो भूति ध्रुवा मम। रामायण होए के बाद अभी भोजन चलत हे, त भोजन में यहाँ हवय दाल हे और आलू चना हे। आलू चना त परमानेंट रथे, इसे रामायण में जाबे त। रामायण में जाथन त आलू चना परमानेंट रथे ना भैया? आलू चना, आलू भाटा अउ आलू चना। हाँ। तो संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ कचना से अपन घर और दोपहर के समय हो चुके हैं, अभी 1 बजने वाले हैं, थोड़ा से बचे हैं। तो रामायण जो रहिस हे वो हो गिस हे, तो फिर सीधा घर आए और यहाँ पे जो काम चलत रहिस हे वो लग चुके हैं। तो ये जगह अभी पानी आए के भी चालू हो गई, ये दे आप सब देख सकते हो। तो एकर काम कंप्लीट हो चुके हैं, अभी मोला एकर काम करना है। ये जो खने रहेन हमन पाइप के लिए, वो अभी अधूरा पड़े हुए हैं, तो ओकर काम ला करना है, तो ओकर काम ला बाद में करबो। अभी फिलहाल दोपहर हो चुके हैं, गर्मी बहुत ज़्यादा बढ़ चुके हैं, आराम करथन, मिलथन बाद में। देखो संगवारी हो, हमर स्टूडियो में आज नया सिंगर आ है वैशाली पटेल, जेला का गाना गाना है तहु पता नहीं है, अभी सोच विचार चलत है। का गाना गाने वाला हस? नहीं पता। का गाना गाही तहु नहीं जाने, तभी गाना गाही तेला देखाबो। अब भारी दर्शक है यहाँ देखे बर, ये दे एक आदमी बैठे है, दर्शक के कमी होत हे, आप मन दर्शक बन के आ सकत हो। अभी वैशाली के गाना रिकॉर्डिंग करना है। का गाना? तैनू इतना मैं प्यार करा। तैनू इतना मैं प्यार करा कहात हे। तो चलो, गाना गाही तहन सुनात हो मैं, कैसे गा हे तेला देखात हो। चलो चालू करथन। यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। तो संगवारी हो, हमन इसने अलवा जलवा गात रहेन, ओकर बाद शाम के मैं गे हों अंडा रोल दुकान, अंडा लाए बर। तो अभी मैं ह मोर बर पाउच बनवात हों, पाउच ला मैं ह बैठ के खाहूँ, तब तक अंडा रोल ह तैयार होही। तो मोर पाउच बन चुके हे, अभी आप सब देख सकते हो, मैं सॉस और प्याज वगैरह डाल के मोल दे, तेला मैं खाहूँ, फिर रोल बनत हे। तो देख सकते हो रोल ह कड़क कर देबे। और एक ठो रोल बन चुके, एक ठो रोल ला वैसे कड़क एला करे आधा आधा, एक ठो रोल ला माँ और पापा खाही आधा आधा, और दादी के लिए मैं उबले अंडा ले जाहूँ। तो ये देख सकते हो रोल तैयार हो चुके हैं और बहुत ही अच्छा रोल मिलथे हमर गांव में, एकदम मस्त टेस्टी वाला, मजा आ जाथे खाए में। तो ये दे आप मन देख सकते हो एक ठो अंडा रोल माँ पापा के लिए, एक ठो अंडा रोल वैसु के लिए पर्सनल, एक ठो माँ पापा के लिए, आधा आधा ओमन सइको खाए नहीं, दादी के लिए हरे ये का हरे, उबले अंडा। उबले अंडा। ये दे वो एक ठीक खा, उबले अंडा। ले। एला आधा आधा काट के देन माँ पापा ला, आधा आधा। एक ठीक खा उबले अंडा। उबले अंडा ल खाने एक ठो। उबले अंडा ल खाना। बने से पकड़। चलो, काट के देत हूँ। तो मैं करत हूँ बंटवारा हिस्सा। अरे, एकर मटेरियल तो यहाँ हे सबो ह। अरे यार संगवारी हो, यहाँ मटेरियल मन यहाँ हे संगवारी हो। प्याज दो का वही में। गिराओ मत। एकर संग खा। कैसे लागे हे अंडा हा? चीख ना दाई। देख रुक। प्याज डाल हल्का से। ले ना, वो मजा आथे ना मसाला साथ। अच्छा लगथे। मसाला साथ मजा आथे वो। ता। हाँ, ले खा दाई। खा दाई। पापा कहाँ गे? पापा? दे दे, आधा आधा काट के दे दे मम्मी पापा। का खात हस? का रे? का करथे? तहूँ नानी कस हो गस का यार? का करथे? वही दे। अंडा रोल। अंडा रोल। वाह दे। दे ना महूँ ला। अब काट लो ना। खास कइसे लागिस हे अंडा हा? मजा आइस हे। अउ सुबह कन का साग खाए रहेस ओ? सुबह कन का साग खाए रहेस? ये हो नानी सर रही रही के एकरो सुरता भुला गे। कैसे बनाथे? गोहार भाजी कैसे बनाथे? गोहार भाजी खाबे तन गोहार पारथे। कहाँ गोहार पारबो? नहीं, पता है ना, खत्ता बना। दूसरे घर में बड़ बेचथे। ओकर बखरी में हवे का? हाँ। खिलेश तो आहूँ कहत काली। गोहार भाजी बाजार में जाथे का वो बेचाए बर? संगवारी हो, आज मैं हा खाना बस बनात हूँ, काबर की सब्जी बने रहिसे तो बहुत सारा बचे हे, तो मैं हा आज सिर्फ चावल बस ला बनात हूँ। मोर हस्बैंड हा किचन सिंक बनवाए हे मोर आए के बाद, काबर की मैं नहीं आए रहूँ तो नहीं बने रहिसे में, तो मैं आ हूँ तो किचन सिंक बनवाइसे नया नया, बर्तन वर्तन साफ करे के लिए। तो बहुत अच्छा ही सुविधा हो गइस मोर लिए कि बर्तन साफ करे के लिए मोला जहाँ जात रहे बर्तन साफ करे के लिए, वहाँ मैं नहीं जाके यहीं पास में हाँ कर लूँ। तो बहुत अच्छा लगत हे कि किचन सिंक बनवाए हे तो। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला यहीं पे ख़त्म करथन और जल्द ही मिलबो नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब करके जरूर रखो, ताकि हमारा आने वाला वीडियो आप ला मिलत रहे।